अ'ऊं नेहा शर्मा, दैनिक स्टेट समाचार दी डोगरी टॉप 10 खबरें च तुं'दा स्वागत करनी आं। आंतकी संगठन च रेजिस्टेंस फ्रंट ने कश्मीर घाटी च आरएसएस दे नेताएं गी धमकी दित्ती ते आतंकवादी समूह ने 30 नेताएं दी सूची जारी कीती ऐ। इस च नेताएं दे नांऽ, पद ते थाह्रें दा जिक्र बी कीता गेआ ऐ। मंगलवार गी कानाचक च मकामी लोकें कड़ा विरोध कीता। लोकें दा आरोप ऐ, सोमवारें संझा मवेशी लेई जाने आह्ले किश लोकें पर दो मुकामी नौजवानें कन्नै मारपीट कीती, जिंदे खलाफ ओह् सड़कें पर आए ते उ'नें पुलिस थमां कार्रवाई दी मंग बी कीती ऐ। राज्य जांच एजेंसी ने कश्मीर घाटी च छे बक्ख-बक्ख थाह्रें पर छापामारी कीती। दस्सेआ जा करदा ऐ, एजेंसी दी टीमें मंगलवारें इक बल कन्नै श्रीनगर, बारामूला ते कुपवाड़ा पुज्जियां। इ'नें थाह्रें दी जांच आतंकवादी वित्त पोषण दे सरबंधै च कीती जा दी ऐ। रामबन जिले दे जम्मू कश्मीर राष्ट्री राजमार्ग पर मंगलवार गी इक सड़क हादसा होआ। जिले दे मारू इलाके च हाईवे पर बेकाबू कार हादसे दा शकार होई गेई। दस्सेआ जा करदा, इस हादसे च ड्राइवर दी मौके पर गै मौत होई गेई। जानकारी मिलदे पुलिस दी टीम मौके पर पुज्जी गेई। जम्मू कश्मीर ते लद्दाख हाई कोर्ट ने जस्टिस ताशी रॉबस्टन होरें मुबारक मंडी दा दौरा लांदे होई उत्थै जारी नमीकरण दे कम्में दी तरक्की दी समीक्षा कीती। 31 मार्च गी इस मामले दी सुनवाई दौरान अदालत ने इस कम्मै दी चिर प्रगति उप्पर नाराजगी जताई ही। मार्च दे बाद अप्रैल, जित्थै मौसम ने गर्मी थमां राहत दित्ती ऐ, उत्थै जिंदगी बी प्रभावत होआ करदी ऐ। रामबन दे पंथियाल ते कैफेटेरिया मोड़ पर भूस्खलन दे प्हाड़ें थमां पत्थर डिग्गने करियै जम्मू श्रीनगर राष्ट्री राजमार्ग तकरीबन 3 घैंटे बंद रेहा। जम्मू कश्मीर च कोरोना दा फ्ही मुड़ियै प्रकोप जारी ऐ। पिछले दिनें दी तुलना च सोमवारें दुगनी रफ्तार कन्नै 40 नमें मामले सामने आए न। जम्मू थमां 21 ते कश्मीर थमां 19 मामले सामने आए। जिला जम्मू च 14 लोक संक्रमित पाए गे न। राहत एह् ऐ कि चौथी लैह्र च अजें तगर कुसै बी चाल्ली दी मौत दी आधिकारिक तौर उप्पर खबर नेईं आई ऐ। श्रीनगर च इस म्हीने ग्राम रोजगार सेवक ब्लाक दा मैल हांजीपुरा कुलगम एजाज अहमद मीर गी इक स्प्रिंग बनाने लेई बिल जारी करने लेई 7000 रपेऽ दी रिश्वत दी मंग ते स्वीकार करने दे मामले च गिरफ्तार करी लैता ऐ। जम्मू कश्मीर च 4 म्हीने दे बाद 5 अप्रैल थमां इक बारी फ्ही विशेष मतदाता फोटो सूची संशोधन अभियान शुरू होने आह्ला ऐ। मुक्ख चुनाव अधिकारी दे दफ्तर ने विधानसभाएं चुनाएं दी त्यारी कीती ऐ ते बूथ स्तर दे अफसरें गी निर्देश जारी कीते न कि ओह् नियत कार्यक्रम दे मताबक मुहिम चलान। जम्मू कश्मीर दी नौमीं शिक्षा नीति च पैह्ली कक्षा च दाखले लेई घट्टो-घट्ट उम्र सीमा 6 साल तय करने दे बाद परेशानी च घुमदे बच्चें दे माता-पिता लेई राहत दी खबर ऐ। बड्डी राहत दिंदे होई रियासत दे स्कूली शिक्षा निदेशालय ने शैक्षणिक सत्र 2023-24 लेई पैह्ली कक्षा च दाखले लेई उम्र सीमा गी घट्ट करियै 5 ब'रे करी दित्ता ऐ। एह् हियां अज्ज दियां डोगरी टॉप 10 खबरां। तुस बने दे र'वो दैनिक स्टेट समाचार कन्नै। नमस्कार। सत्य कहेंगे, सत्य लिखेंगे।